मित्र माने भगवत गीतारे भगवान श्रीकृष्ण कहउचंती जे अवश्यमेव भक्तवत्सल क्षय कर्म जन्मकोटि तैर अपे, अर्थात आम्भे मन बाणी और शरीर द्वारा जेपरी शुभ किंबा अशुभ कर्म करू सेपरी फल आम्भकु निश्चय मिलिथाए, ताहा एही जन्मरे हेउ किंबा आगामी जन्म मानंकरे हेउ। दुनियार कौनसी शक्ति मो द्वारा करा जाइथिबा कर्मर फल को निष्फल करि परिबो नाही। सरल शब्दरे कहिले व्यक्ति को निजे करिथिबा शुभ एवं अशुभ समस्त कर्मर फल निश्चय भोगिबाकु पड़िथाए। नीतिशास्त्र मनुष्यर कर्म करिवार तुलना जणे चाषी सहित करिछि। सेमाने कुहंती जे जेपरि जणे चाषी निज बिलरे जेउ फसलर मंजी बुणी थाए सेही मंजी ही फसल रूपरे काटी थाए। एही सिद्धांतर विरुद्ध रे आजि पर्यंत केबे किछि होई नाही एवं आगो भी केबे हेबो नाही। सेथिपाई एही कथाटी प्रसिद्ध जे बुणिल गछ बाबुलर तेबे आंब केउठु हेबो, अर्थात खराब काम कले भल फल मिले नाही। एही व्यवस्था ही ईश्वरंक द्वारा सृष्टि करा जाइथिबा मनुष्य मानंक उपरे लागू होई थाए। ईश्वर मनुष्य को कर्म करिबा पई स्वतंत्र रखिछंती। मनुष्य जेपरि चाहिबो सेपरि कर्म करि पारिबो। भल किंबा मंद कर्म मनुष्यर विवेक शक्ति उपरे निर्भर करे। मनीष निज जीवन रे जेपरि जेपरि कर्म करि चले सेपरि सेपरि ही तार जीवनर निर्माण होइथाए। किंतु भगवान व्यक्ति को केवल कर्म करिवार स्वाधीनता देइछंती। कर्म फलर व्यवस्था ईश्वरंक अधीन रे अछि। व्यक्ति जेपरि कर्म करे ताकू सेपरि ही फल मिलिथाए एवं यह निश्चित, कारण ईश्वर न्यायकारी अटंती। ईश्वर मनुष्य द्वारा करा जाउथिबा प्रत्येक कर्म को जानिछंती। ईश्वरंक आगरे काहारी भी सिफारिश चले नाही। एही कली जुगरे तो लोके लांच देई निजर काम कराई नियंती, किंतु भगवान को केही लांच देई पारिबे नाही। सेथिपाई ईश्वरंकु पूर्ण न्यायकारी कुहा जाइछि। भगवानंकर एही अटल न्याय व्यवस्थारु आजि पर्यंत केही रक्षा पाई नाही किंबा आगकु भी रक्षा पाइबो नाही। सेथिपाई भल कर्म करुथिबा व्यक्ति डरी न थाए, किंतु खराब कर्म करुथिबा व्यक्ति सबुबेले भयभीत होइथाए। तार मनरे सबुबेले एही शंका थाए जे काले तार खराब कर्म सामना को आसी जीवो नाही। खराब कर्म सामना को आसीबा मात्रे ही ताकु सेही कर्मर फल मिलिबा आरंभ होई जाए। परमात्मांक द्वारा समस्त प्राणी को कर्म करिवार स्वाधीनता मिलिछि। कौनसी प्राणी केबे भी निज इच्छा अनुसार जेकोसी कर्म करि पारिबा। एही कर्मर स्वाधीनता कारणरु ही जीवन रे नूतनता बजाय रहिछि। जदि कर्म करिवार स्वाधीनता नथांता तेबे जीवन रे जीवन भली किछि भी रही नथांता। एही स्वाधीनता कारणरु मनुष्य पाप पुण्य किंबा मुक्ति दिगरे गति करि पारिबो। कर्मर एही स्वाधीनता कारणरु प्रत्येक मनुष्य को निज निजर फल मिलुथाए एवं मनुष्य ताहाकु भोगुथाए। एही कारणरु ही एही संसार रे एते अलगा अलगा चिंताधारार लोक अछंती। सेथिपाई भगवान श्रीकृष्ण भगवत गीतारे कहउछंती जे समस्त प्राणी कर्म करिबा पई स्वतंत्र। मनुष्य अनेक प्रकारर कर्म करिथाए, जेउथिरु अधिकांश कर्म बांधी रखुथिबा बंधन करुथिबा प्रकारर होइथाए। बांधी रखिबार अर्थ हेउछि निज फल देई व्यक्ति को जगतरे फसाई रखुथिबा होइथाए। कारण एही कर्मगुड़िक आसक्ति मोह एवं अहंकाररु करा जाइथाए। सेहीपरि किछि अन्य प्रकारर कर्म मध्य अछि जेउथिरे आम्भे कर्म त करू, किंतु सेगुड़िकर फल आमर चित्त मनरे जमा हुए नाही। एपरि कर्मगुड़िकु करिवार कौशल भगवान श्रीकृष्ण बताइछंती जे कर्म एपरि करा जाऊ जे तार फलरे आसक्ति न रहू। सेथिपाई भगवान श्रीकृष्ण कुहंती जे तू एही कर्मगुड़िकु मोठारे अर्पण करिदे। एहा एक एपरि प्रक्रिया जेउथिरे व्यक्तिर भितरे कर्म करिवार अहंकार रुहे नाही एवं सेही कर्मर फल पाइबार इच्छा भी रुहे नाही। एही प्रकारर कर्म को शुद्ध कर्म कुहा जाए, जहा व्यक्ति को बांधे नाही बरं मुक्ति पाइबारे सहायक होइथाए। जदि भगवान कहउछंती जे कर्म एवं कर्मफल को मोठारे अर्पण करिदियो, तेबे एहार अर्थ नुहे जे भगवान आम कर्म और फलर स्वाधीनता उपरे अंकुश लगाउछंती, बरं कर्म करिवार सठिक विधि आमको शिखाउछंती, जहा द्वारा कर्म मध्य होइजिबो एवं सेही कर्म आमको व्यस्त भी करिबो नाही। कलिजुगर अंत एवं कर्मर प्राधान्य हिंदू धर्म रे ब्रह्म एवं विष्णु पुराणर अनेक मान्यता अछि। पुराण अनुसार कलिजुग शेष हेबा परे एही दुनिया समाप्त होइजिबो। विष्णु पुराण रे कलिजुगर अंत सह जड़ित एपरि अनेक कथा कुहा जाइछि, जेउथिरु जଣା पड़िबो जे सृष्टि तार शेष समयर निकटतर।
तेणु आसंतु दोस्त आपणकु कहूछु जे गरुड़ पुराण अनुसार जेतेबेले कलिजुगर अंत हेब सेतेबेले एही सृष्टि रे कि प्रकारर परिवर्तन आसीब। कुहाଯାଏ जे महाभारत युद्ध समय रे अनेक लोक कौनसी कारणरू एही युद्ध रे भाग नहीं पारि नथिले। सेही समस्त योद्धा युद्ध लढिबाकू चाहुचंती एवं एबे सेमानंकर सेही इच्छा कलिजुगर शेष रे पूर्ण हेब जेतेबेले भगवान विष्णुंकर दशम अवतार कल्की अवतार जन्म हेबे। भगवान बलराम मध्य महाभारत युद्ध रे भाग नहीं पारि नथिले। बलरामंकु ही जगन्नाथ पुरी रे बलभद्र नाम रे जणा जाय। कलिजुगर शेष रे बलराम मध्य प्रकट हेबे एवं कलिजुगर शेष रे महाभारतर अधूरा युद्ध पुणी थरे लढ़ा जिवो। ज्योतिष एवं पौराणिक ग्रंथ रे युगर मान्यता अलगा अलगा अछि। पौराणिक ग्रंथ अनुसार 4 युग हेउछि सत्ययुग, त्रेतायुग, द्वापर युग एवं कलिजुग। कुहाଯାଏ जे कलिजुगर शेष रे पाप निजर चरम सीमारे थिबो। वर्तमान रे कलिकाल अर्थात कलिजुग चालुअछि। ग्रंथ मानंकरे एई कलिजुगरे कौन कौन हेबो बा घटिबो एसबु लेखा जाइछि। एहा भी अछि जे एही जुगरे जेउठारे भी प्रलय हेबो सेठारे केवल हरि कीर्तन ही ताहाकु बंचाइबो। आम शास्त्र रे कुहा जाइछि जेउ व्यक्ति जेउ प्रकारर व्यवहार समाज प्रति करे तार प्रति मध्य सेहीपरि व्यवहार करिबा उचित। जेउ व्यक्ति आम संस्कृति सभ्यता एवं धर्म को नाश करिबाकू लागिछि एपरि दुष्ट मानंकु तो बध ही करिदेबा उचित। दोस्त आपण अनेक समय यह शुणुथिबे जे कौनसी व्यक्ति सहित हठात किछि बहुत भल होइगला किंबा काहा सहित किछि बहुत खराब होइगला एवं जेतेबेले आम्भे काहाकू सेही भल किंबा खराब जिनिसर हेबार कारण पचारू तेबे सेही लोक माने अनेक समय यह ही कहती जे सबु तार कर्मर ही फल। जदि काहा सहित किछि भल हैला तेबे अर्थात सेही भी केबे ना केबे काहा सहित किछि भल ही करिथिबो एवं जदि काहा सहित किछि खराब हैला तेबे से भी केबे ना केबे काहा सहित किछि खराब ही करिथिबो। दोस्तो कर्मर फलरू कौनसी मनुष्य केबे भी वर्ती पारिबो नाही। आजि न हेले काली आम कर्मर फल आमकू मिली थाए। तेबे एही कथारे केते सत्यता अछि एही वीडियो माध्यम रे आम्भे एही कथा को बुझिबा। पूरा कथा को बुझिबा पई दोस्तो एही वीडियो को शेष पर्यंत निश्चय देखंतु। वीडियो भल लागिले वीडियो को लाइक एवं चैनल को सब्सक्राइब निश्चय करंतु। कहानी भोला और सूरजमल। 1 भोलार ईमानदारी। दोस्तो बहुत समय पूर्वर कथा एक छोट गाँव रे एक गरीब व्यक्ति रहुथिला। तार नाम भोला थिला। से बहुत ही ईमानदार एवं परिश्रमी पुरुष थिला। एक दिन भोला निज बिल रे काम करुथिला जे हठात तार लंगल रे किछि भारी पत्थर लागिला। से पत्थर को उठाइबा पई बहुत चेष्टा कला किंतु सेही पत्थर बहुत भारी थिला एवं भोला ताहाकू उठाई पारिला नाही। भोला भाबिला जे से दुकान रे जाई एही पत्थर को बिक्री करिदेबो। जेतेबेले से दुकान रे पहुंचिला दुकानी ताहाकू देखि पचारिला, हे भोला एही पत्थर को तुमे केउठु आनिछ? यह बहुत ही मूल्यवान पत्थर अटे। भोला सत कहिला जे दुकानी जी मु एहाकू मो बिल रे पाइछि। मु एहाकू बिक्री करिबाकू चाहुछि कारण मु एही पत्थरर पैसा रे मो परिवारर आवश्यकता पूर्ण करि पारिबी। दुकानी पत्थरर मूल्य जानी आश्चर्य रे पचारिला, भोला तुमे जानिछ कि एही पत्थरर दाम केते? भोला कहिला, ना मु एहार दाम जानी नाही किंतु मु एहाकू बिक्री करी मो परिवारर आवश्यकता पूर्ण करि पारिबी। दुकानी भोलार ईमानदारी देखि ताकू पत्थरर पूरा मूल्य देला एवं कहिला, भोला तुमर ईमानदारी पई मु तुमर साथी। तुमे सत कहिल एवं तुमर ईमानदारीर दाम बहुत दामी। कारण अनेक लोक एपरि अछंती जेउ माने ईमानदार नुहंती एवं मिछ कुहंती। शिक्षा। दोस्तो एही कहानी रो आंभकू एहा शिखिबाकू मिले जे आमकू सबुबेले सत्य एवं ईमानदारी रे काम करिबा उचित। सत्यता और ईमानदारीर मूल्य आमकू भल कर्म सहित भल व्यक्ति हेबारे साहाय्य करे। मनुष्य पूर्ण ज्ञानी नुहे सेथिपाई से कर्मफल को ठीक भावरे न बुझी भाग्य को दोष देउथाए। विधिर विधान अनुसार कर्मर फल केबे किपरि केउठारे एवं केउ रूपरे मिलिथाए एहा केही पूर्वरु कहि परिबो नाही। किंतु एहा तो निश्चित जे भल कर्मर भल फल निश्चय मिलिथाए एवं खराब कर्मर खराब फल। 2 रोहित और सेठंक कर्मफल। दोस्तो रोहित नामक एक अनाथ पिला थिला। तार माता पिता पिलादिने ही मरी जाइथिले। तार मामू घर किंबा बापा घर पटु केही नथिले। तार ना तो केही आगरे थिला ना केही पछरे। से अनाथालय रे रही बड़ हैला। से पढ़िबारे बहुत हुशियार थिला।
ଯେତେବେଳେ ସେ ବଡ଼ ହେଲା ତାକୁ ଆର୍ମିରେ ଚାକିରି ମିଳିଲା ଏବଂ ସେ ଜଣେ ଅଧିକାରୀ ହେଲା। ଏବେ ସେ ସେନା ସହିତ ହିଁ ରହୁଥିଲା। କେବେ ବି ଘରକୁ ଫେରୁ ନଥିଲା କାରଣ ତାର କେହି ନଥିଲେ। ସେ ବିବାହ ବି କରିନଥିଲା। ତାକୁ ଯେତିକି ଦରମା ମିଳୁଥିଲା ସେ ସବୁ ବଞ୍ଚାଇ ରଖୁଥିଲା। ସେ ଆର୍ମିର କ୍ୟାଣ୍ଟିନରେ ଖାଉଥିଲା ଏବଂ ସେହିଠାରେ ରହୁଥିଲା। ତେଣୁ ତାର ଖର୍ଚ୍ଚ ବି ପ୍ରାୟତଃ ନାକୁ ମାତ୍ର ଥିଲା। ତେଣୁ ଆମ୍ଭେ କହିପାରିବା ଯେ ସେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେତିକି ଦରମା ପାଇଥିଲା ସବୁ ବଞ୍ଚାଇ ରଖିଥିଲା। ସେହି କ୍ୟାଣ୍ଟିନରେ ସୁରଜମଲ ନାମକ ଜଣେ ସେଠ ଆସୁଥିଲା, ଯିଏ କ୍ୟାଣ୍ଟିନର ଜିନିଷପତ୍ରର ଛୋଟ ଯୋଗାଣକାରୀ ସପ୍ଲାୟର ଥିଲା। ବହୁତ ଦିନ ହୋଇଗଲାଣି ଦୁହେଁ ଦୁହିଁଙ୍କୁ ଜାଣିଥିଲେ। ଏକ ଦିନ ସୁରଜମଲ କହିଲା, ରୋହିତ, ତୁମର ପଇସା ବ୍ୟାଙ୍କରେ ରଖା ହୋଇଛି, ମୋତେ ବେପାରରେ ଲଗାଇବାକୁ ଦେଇଦିଅ। ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ଲାଭ ମୁନାଫା କରିଦେବି। ତେବେ ରୋହିତ ସଫା ସଫା ମନା କରିଦେଲା। ରୋହିତ କହିଲା, ମୋତେ ଏତେ ଅଧିକ ପଇସାର ଲୋଭ ନାହିଁ। ଯାହା ସରକାର ଦେଇଛନ୍ତି ତାହା ମୋ ଖାତାରେ ପଡ଼ିଛି। କେବେ ଜୀବନରେ ଦରକାର ପଡ଼ିଲେ ବ୍ୟବହାର କରିବା, ନହେଲେ କିଛି କଥା ନାହିଁ। ତେବେ ସେଇ ସେଠ କହିଲା, ଏହା ବି କି କଥା ହେଲା? ଯଦି ତୁମେ ମୋତେ ନିଜର ଦୋସ୍ତ ମାନୁଛ ତେବେ ତୁମେ ମୋତେ ସାହାଯ୍ୟ ହିଁ କରିଦିଅ। ମୁଁ ତୁମକୁ ଏହି ପଇସା ଫେରାଇ ଦେବି। ଅତି କମରେ ମୋର କାମ ହୋଇଯିବ। ଏବେ ଏହି ପଇସାର ତୁମର ଦରକାର ବି ନାହିଁ। କଥା ତ ତୁମେ ଠିକ୍ କହୁଛ, କିନ୍ତୁ ଆପଣ ପଇସା ଫେରାଇବେ ଏହାର କ'ଣ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଅଛି? ତେବେ ସେଠ କହିଲା, ମୁଁ ଶପଥ ଖାଇ କହୁଛି, ଧୋକା ଦେବି ନାହିଁ। ରୋହିତ କହିଲା, ସେଠଜୀ, ଲୋକେ ତ ପଇସା ପାଇଁ କ'ଣ କ'ଣ କରିଦିଅନ୍ତି, କିନ୍ତୁ କିଛି କଥା ନାହିଁ। ଚାଲନ୍ତୁ, ମୁଁ ଆପଣଙ୍କ କଥା ମାନି ନେଉଛି। ଅତି କମରେ ଆପଣଙ୍କର ତ ଭଲ ହୋଇଯିବ। ସେଠ ହସି ହସି ଧନ୍ୟବାଦ କହିଲା ଏବଂ ରୋହିତକୁ ଆଲିଙ୍ଗନ କଲା। ପଇସା ନେବା ପରେ ସେଠ ଯେତେବେଳେ ବି ଆସୁଥିଲା ରୋହିତକୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଥିଲା। ରୋହିତର ପଇସାରେ ସେଠର ବ୍ୟାପାର ବଢ଼ୁଥିଲା। ଆମଦାନୀ ଦିନକୁ 2 ଗୁଣ, ରାତିକୁ 4 ଗୁଣ ହେଉଥିଲା। ଆମଦାନୀ ବଢ଼ିବା ସହିତ ଏବେ ସେଠର ନିୟତ ଅଭିପ୍ରାୟରେ ବେଇମାନି ଆସିସାରିଥିଲା। ସେଇ ସେଠ ଏବେ ପଇସା ଫେରାଇବାକୁ ନ ପଡ଼ୁ ତାର ବାହାନା ଖୋଜୁଥିଲା। ଏହି ସମୟରେ ସୀମାରେ ପଡ଼ୋଶୀ ଦେଶ ସହିତ ଯୁଦ୍ଧ ଆରମ୍ଭ ହୋଇଗଲା ଏବଂ ରୋହିତକୁ ମଧ୍ୟ ଯିବାକୁ ପଡ଼ିଲା। ଯେଉଁଠାରେ ଯୁଦ୍ଧ ହେଉଥିଲା ସେହି ଅଞ୍ଚଳ ବହୁତ ଦୁର୍ଗମ ଥିଲା। ସେଠାରେ ପହଞ୍ଚିବାର ଏକମାତ୍ର ରାସ୍ତା ଘୋଡ଼ାରେ ପହଞ୍ଚିବାର ଥିଲା। ରୋହିତ ଜଣେ କୁଶଳୀ ଘୋଡ଼ସବାର ମଧ୍ୟ ଥିଲା। ତାକୁ ଯେଉଁ ଘୋଡ଼ି ମିଳିଲା ତାହା ବିଗଡ଼େଲ ଅମାନିଆ ଥିଲା। ରୋହିତ ଘୋଡ଼ିର ପିଠି ଉପରେ ବସିବା ମାତ୍ରେ ଘୋଡ଼ି ଦୌଡ଼ିବାକୁ ଲାଗିଲା। ରୋହିତ ତାକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବାକୁ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲା ସେ ନିଜର ଗତିକୁ ଆହୁରି ଜୋର କରୁଥିଲା। ରୋହିତ ଲଗାମକୁ ପୁରା ଶକ୍ତିରେ ଟାଣିଲା। ଘୋଡ଼ିର ମୁହଁ କଟିଯାଇଥିଲା, କିନ୍ତୁ ଜଣା ନାହିଁ ଆଜି ଏହି ବିଗଡ଼େଲ ଘୋଡ଼ି କିଛି ବି ଶୁଣିବାକୁ ରାଜି ନଥିଲା। ଘୋଡ଼ି ଦୌଡ଼ି ଦୌଡ଼ି ଶତ୍ରୁର କ୍ଷମା ଛାଉଣି ସାମ୍ନାରେ ଯାଇ ଠିଆ ହୋଇଗଲା ଏବଂ ରୋହିତ ଶତ୍ରୁର ଗୁଳିର ଶିକାର ହୋଇଗଲା। ସେଠ ଲଗାତାର ଆର୍ମି କ୍ୟାଣ୍ଟିନକୁ ଯାଉଥିଲା। ତାକୁ ସେଠାରେ ଜଣାପଡ଼ିଲା ଯେ ରୋହିତ ଯୁଦ୍ଧରେ ବୀରଗତି ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଛି। ସେଠ ସେଠାରେ ବହୁତ ଦୁଃଖ ଦେଖାଇଲା ଏବଂ ବାହାରକୁ ଆସିବା ମାତ୍ରେ ଖୁସିରେ ଝୁମି ଉଠିଲା। ସେ ଭାବିଲା ଯେ ଏବେ ପଇସା ଫେରାଇବାକୁ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ସେଠର ବ୍ୟାପାର ଦିନକୁ 2 ଗୁଣ, ରାତିକୁ 4 ଗୁଣ ଉନ୍ନତି କରୁଥିଲା। 3 ଅମରର ବିନାଶ। କିଛି ଦିନ ପରେ ସେଠର ପତ୍ନୀ ମାତା ହେଲା ଏବଂ ସେଠ ଏକ ସୁନ୍ଦର ଶିଶୁର ପିତା ହେଲା। ସେଠ ନିଜ ପୁଅର ନାମ ଅମର ରଖିଲା। ସେଠର ଜୀବନର ଏହା ସବୁଠାରୁ ଭଲ ସମୟ ଚାଲିଥିଲା। ସମୟ ବିତିବାରେ ଡେରି ଲାଗିଲା ନାହିଁ। ସେଠର ପୁଅ ଅମର ଏବେ ବଡ଼ ହୋଇଯାଇଥିଲା ଏବଂ ଏବେ ସେଠ ସହିତ ମିଶି ବେପାର କରୁଥିଲା। ଅମର ବିବାହ ଯୋଗ୍ୟ ହୋଇସାରିଥିଲା। ଭଲ ଘରର ସୁନ୍ଦର ସୁଶୀଳ କନ୍ୟା ଦେଖି ଅମରର ବିବାହ ହୋଇଗଲା। ଏବେ ସେଠ କହୁଛି ଯେ ଆଉ କିଛି ଦିନର କଥା, ଏବେ ପୁଅ ବେପାର ସମ୍ଭାଳିବ। ମୋ ଜୀବନ ସଫଳ ହୋଇଗଲା ଏବଂ ମୋତେ ଆଉ କ'ଣ ଦରକାର। ଅମରର ବିବାହ ହେବାର ମାତ୍ର 2 ମାସ ହୋଇଥିଲା। ଏକ ଦିନ ଅମର ରାସ୍ତା ପାର କରୁଥିଲା, ତେବେ ତାକୁ ଚକ୍କର ଆସିଲା ଏବଂ ସେ ରାସ୍ତାରେ ପଡ଼ିଗଲା। ଲୋକମାନେ ତାକୁ ଉଠାଇ ହସ୍ପିଟାଲରେ ପହଞ୍ଚାଇଲେ। ତାର ମସ୍ତିଷ୍କର ଆଇ ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଟେଷ୍ଟ ହେଲା। ତେବେ ଜଣାପଡ଼ିଲା ଯେ ଅମରକୁ ବ୍ରେନ୍ କ୍ୟାନ୍ସର ହୋଇଛି। ସେଠ ଡାକ୍ତରମାନଙ୍କୁ କହିଲା ଯେ ଆପଣ ପଇସାର ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ନାହିଁ, ଆପଣ କେବଳ ଇଲାଜ କରନ୍ତୁ। ଡାକ୍ତର ଏବଂ ହସ୍ପିଟାଲ ବଦଳିଲେ, କିନ୍ତୁ ଅମରର ଅବସ୍ଥା ଦିନକୁ ଦିନ ବିଗିଡ଼ି ଯାଉଥିଲା। ସେଠ ଏବେ ବ୍ୟାପାର ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦେଇପାରୁନଥିଲା ଏବଂ ତାର ଗ୍ରାହକମାନେ ଛାଡ଼ି ଯାଉଥିଲେ। ସେପଟେ ହସ୍ପିଟାଲର ବିଲ୍ ବଢ଼ି ଚାଲିଥିଲା। ଏବେ ସେଠ ଉପରେ ବହୁତ ଋଣ ହୋଇସାରିଥିଲା। ସେଠ ବିରକ୍ତ ଥିଲା। ଏବେ ଡାକ୍ତର ଅମରକୁ ଜବାବ ଦେଇସାରିଥିଲେ। ସେଠ ହାରିଯାଇଥିଲା। କୌଣସି ଚମତ୍କାରର ଆଶାରେ ବସିଥିଲା। ଚମତ୍କାର ତ ହେଲା ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଅମର ଏବେ ଏହି ଦୁନିଆକୁ ଛାଡ଼ି ଚାଲିଯାଇଥିଲା। ମାସ ମାସ ଧରି ଜୀବନର ଯୁଦ୍ଧ ଲଢ଼ିବା ପରେ ଅମର ହାରିଯାଇଥିଲା। ସେଠର ଘରେ ହାହାକାର ମଚିଗଲା। ସେଠ, ସେଠାଣୀ, ଅମରର ପତ୍ନୀ
ସମସ୍ତେ ବିଳାପ କରୁଥିଲେ। ଏପରିକି ଘରର ଚାକରମାନଙ୍କର ବି କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଖରାପ ଅବସ୍ଥା ହୋଇଯାଇଥିଲା। ଜଣେ ସାଧୁ ସେହି ବାଟ ଦେଇ ଯାଉଥିଲେ। ସେ କରୁଣ କ୍ରନ୍ଦନ ଶୁଣି ଅଟକିଗଲେ। ସେଠାରେ ଯାଇ ସେହି ସାଧୁ କହିଲେ, କାନ୍ଦିବାରୁ କିଛି ହେବ ନାହିଁ, ଯାହା ହେବାର ଥିଲା ତାହା ହୋଇଗଲା। ସାଧୁଙ୍କର ଏପରି କଥା ଶୁଣି ସେଠ ରାଗରେ କହିଲା, ମୋ ସହିତ କାହିଁକି? ତେବେ ସାଧୁ ସେଠକୁ କହିଲେ, ସବୁ କର୍ମର ହିଁ ଫଳ, ଏହା ହିଁ ସୁଝାଇ କରି ଯିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ। ଆଜି ବହୁତ କାନ୍ଦୁଛ, କାଲି ତ ତୁମେ ବହୁତ ହସୁଥିଲା। ସେଠ କହିଲା, ମୁଁ କିଛି ବୁଝିଲି ନାହିଁ ମହାରାଜ। ତେବେ ସାଧୁ କହିଲେ, ତୁମେ ନିଜ ବ୍ୟାପାର ପାଇଁ ଉଧାର ପଇସା ନେଇଥିଲ। ଯେତେବେଳେ ବ୍ୟାପାର ଚାଲିଲା ତୁମେ ଯାହାର ପଇସା ନେଇଥିଲ ତାକୁ ଫେରାଇଲ ନାହିଁ। ତେବେ ସେଠ କହିଲା, ଭୁଲ, ସେ ମରିଯାଇଥିଲା, କାହାକୁ ଫେରାନ୍ତା? ସାଧୁ କହିଲେ, ମିଛ ନୁହେଁ, ତୁମେ ଭୁଲିଗଲ। ତାର ମରିବାର ଖବରରେ ତୁମେ କେତେ ଖୁସି ହୋଇଥିଲ। ସେହିଦିନ ତୁମେ ମିଠା ବାଣ୍ଟିଥିଲ। କ'ଣ ମିଠା ବାଣ୍ଟିବା ଠିକ୍ ଥିଲା? ତୁମେ ତାର ପଇସାକୁ ସରକାରଙ୍କୁ ବା ଅନାଥାଳୟକୁ କିମ୍ବା କୌଣସି ଜରୁରୀମନ୍ଦକୁ ଦେଇପାରିଥାନ୍ତ, କିନ୍ତୁ ତୁମେ ଏପରି କଲ ନାହିଁ। ତୁମର ନିୟତରେ ଖରାପି ଥିଲା। ସେଠ ଲଜ୍ଜିତ ଥିଲା। ଆଜି ସେଠ ସେଇଠାରେ ଠିଆ ହୋଇଥିଲା ଯେଉଁଠାରେ ଆଜିଠାରୁ 20 ବର୍ଷ ପୂର୍ବେ ଠିଆ ହୋଇଥିଲା। ଆଜି ନା ତ ପଇସା ଥିଲା, ନା ବ୍ୟାପାର ଏବଂ ନା ହିଁ ପୁଅ, ଏବଂ ବହୁତ ଅଧିକ ଋଣ ତାର ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଥିଲା। ପୁଣି ସାଧୁ କହିଲେ, ଏହି ତୁମର ପୁଅ, ସେହି ପିଲା ରୋହିତ ଥିଲା। ସେ ନିଜର ହିସାବ କରିବାକୁ ଏହି ଜନ୍ମରେ ତୁମର ପୁଅ ହୋଇ ଆସିଥିଲା। ସେ ନିଜର ହିସାବ କରିନେଲା ଏବଂ ଚାଲିଗଲା। ଯେତିକି ସେ ତୁମକୁ ଦେଇଥିଲା ସୁଧ ସହିତ ସେ ଫେରାଇ ବି ନେଇଗଲା। ତୁମେ ତାର ଶିକ୍ଷା, ବିବାହ, ହସ୍ପିଟାଲ ସବୁ ଉପରେ ବହୁତ ଖର୍ଚ୍ଚ କଲ ଏବଂ ଯେତେବେଳେ ସେ ଗଲା ତୁମକୁ ଭିକାରୀ ବନାଇ କରିଗଲା। ସେଠ କାନ୍ଦି କାନ୍ଦି କହିଲା, ମାନିଲି ମୋର ଭୁଲ ଥିଲା, କିନ୍ତୁ ଏହି ଝିଅର କ'ଣ ଭୁଲ? ଏହାର ତ ମାତ୍ର 2 ମାସ ପୂର୍ବେ ବିବାହ ହୋଇଥିଲା। ତେବେ ସାଧୁ କହିଲେ, ଏହା ତାର କର୍ମଫଳ ଥିଲା। ଏହି ଝିଅ ଗତ ଜନ୍ମରେ ସେହି ଘୋଡ଼ି ଥିଲା ଯାହା କାରଣରୁ ରୋହିତର ମୃତ୍ୟୁ ହୋଇଯାଇଥିଲା। ଆଜି ରୋହିତ ପ୍ରତିଶୋଧ ନେଇଗଲା ଏବଂ ଏହାର ଜୀବନ ନର୍କ କରି ଚାଲିଗଲା। ଜୀବନରେ କିଛି ବି ବିନା କାରଣରେ ହେଉନାହିଁ। ହୋଇପାରେ ମଞ୍ଜି ଆପଣ ବହୁତ ପୂର୍ବରୁ ଲଗାଇଥିବେ ଏବଂ ଆପଣ ଭୁଲି ଯାଇଥିବେ। ସେହି ମଞ୍ଜି ଗଛ ହୋଇଯାଏ, ତେବେ ଆମକୁ ଜଣାପଡ଼େ। ସେଥିପାଇଁ ଆପଣ କିପରି ମଞ୍ଜି ଲଗାଉଛନ୍ତି ସବୁବେଳେ ମନେ ରଖନ୍ତୁ। ପ୍ରକୃତି ହିସାବ କରିଥାଏ। ଆପଣ ମନେ ରଖନ୍ତୁ ବା ନ ରଖନ୍ତୁ, ପ୍ରକୃତି ସବୁବେଳେ ମନେ ରଖିଥାଏ। ସେଠ ନିରୁତ୍ତର ଏବଂ ହତାଶ ହୋଇ ଘରର ପାହାଚରେ ବସିଗଲା ଏବଂ ନିଜ କର୍ମକୁ ଦୋଷ ଦେବାକୁ ଲାଗିଲା। ଦୋସ୍ତ, ସବୁବେଳେ ନିଜ କର୍ମ ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ଉପରବାଲାଙ୍କର ବାଡ଼ିରେ ଶବ୍ଦ ହୁଏ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ପଡ଼େ ନିଶ୍ଚୟ। ଯଦି ଆପଣ କାହାକୁ କ୍ଷତି ପହଞ୍ଚାଇ କିମ୍ବା ଫସାଇ କରିଯିବେ, ତେବେ ଆପଣଙ୍କର ବି କ୍ଷତି ହେବା ନିଶ୍ଚିତ। ଏହି ଜନ୍ମରେ ନ ହେଲେ ପରବର୍ତ୍ତୀ ଜନ୍ମରେ। ସେଥିପାଇଁ ଯାହା ବି କର୍ମ କରନ୍ତୁ ଭାବିଚିନ୍ତି କରନ୍ତୁ। ଆପଣ ନିଜ କର୍ମଫଳରୁ ବର୍ତ୍ତି ପାରିବେ ନାହିଁ। ଆପଣ ଯେଉଁଠାକୁ ବି ଯାଆନ୍ତି, ଯାହା କିଛି ବି କରନ୍ତି, ଆପଣଙ୍କର କର୍ମ ହିଁ ଆପଣଙ୍କୁ ଶାନ୍ତିପୂର୍ବକ ଦେଖୁଥାଏ। କୌଣସି ବି ଦିନ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ କର୍ମର ଫଳ ପୃଥିବୀରେ ବହନ କରିବାକୁ ହିଁ ପଡ଼ିଥାଏ। ସେଥିପାଇଁ ପ୍ରତି ସମୟରେ ଉଚିତ କର୍ମ କରିବା ଅନିବାର୍ଯ୍ୟ। ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଗୀତାରେ କର୍ମକୁ ପ୍ରଧାନତା ଦେଇ ଏହା ମଧ୍ୟ ସ୍ପଷ୍ଟ କରିଛନ୍ତି, ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତିର ଯାତ୍ରା ଯେଉଁଠାରୁ ଛାଡ଼ିଥାଏ, ପରବର୍ତ୍ତୀ ଜନ୍ମରେ ତାହା ସେଇଠାରୁ ହିଁ ଆରମ୍ଭ ହୋଇଥାଏ। ଯିଏ ପ୍ରକୃତିର ନିୟମଗୁଡ଼ିକୁ ପାଳନ କରେ ସେ ପରମାତ୍ମାଙ୍କର ନିକଟତର ହୁଏ। କିନ୍ତୁ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ, ଯଦି ପରମାତ୍ମା ମଧ୍ୟ ମନୁଷ୍ୟ ରୂପରେ ଅବତାର ନିଅନ୍ତି, ତେବେ ସେ ସେହି ସବୁ ନିୟମଗୁଡ଼ିକୁ ପାଳନ କରନ୍ତି ଯାହା ସାଧାରଣ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ପାଇଁ ଲାଗୁ ହୋଇଥାଏ। ଏହି ଜନ୍ମରେ କିମ୍ବା ପରବର୍ତ୍ତୀ ଜନ୍ମରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଭଲ ମନ୍ଦ କର୍ମର ପ୍ରତିଫଳ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଭୋଗିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ। କର୍ମର ସିଦ୍ଧାନ୍ତ ଅତ୍ୟନ୍ତ କଠୋର। ଯେଉଁଠାରେ ଭଲ କର୍ମ ମନୁଷ୍ୟର ଜୀବନକୁ ପ୍ରଗତିର ଦିଶାରେ ନେଇଯାଏ, ସେଠାରେ ଖରାପ କର୍ମ ତାକୁ ପତନ ଦିଗକୁ ନେଇଯାଏ। ଧର୍ମଗ୍ରନ୍ଥ ଅନୁସାରେ ମନୁଷ୍ୟକୁ କରିଥିବା ଶୁଭ ବା ଅଶୁଭ କର୍ମର ଫଳ ଅବଶ୍ୟ ହିଁ ଭୋଗିବାକୁ ହୋଇଥାଏ। ଯଦି ଆମ୍ଭେ ଖରାପ କର୍ମକୁ ଲୁଚାଇବା ପାଇଁ ଦୁନିଆର କୋର୍ଟରୁ ଭଲ ଓକିଲକୁ ରୋକି ରକ୍ଷା ପାଇଯାଉ, କିନ୍ତୁ ପରମାତ୍ମାଙ୍କ କୋର୍ଟରୁ କିପରି ରକ୍ଷା ପାଇବ? ସେଠାରେ କୌଣସି ଓକିଲର ଯୁକ୍ତି ଚଳେ ନାହିଁ ଏବଂ ନାହିଁ କାହାରି ସୁପାରିଶ ଚଳେ। ଈଶ୍ୱର ଯେଉଁ କର୍ମର ନିୟମ ବନାଇଛନ୍ତି ସେଥିରେ କୌଣସି ଭୁଲ ହୁଏ ନାହିଁ। ଯେକୌଣସି କର୍ମ କରନ୍ତୁ ତାର ଫଳ ଆମକୁ ମିଳିଥାଏ। କର୍ମର ନିୟମରେ କୌଣସି ଓକିଲ ବାର ସୁପାରିଶ ଚଳେ ନାହିଁ। ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମର ପୁଣ୍ୟକର୍ମର ଫଳ ଆମ ସହିତ ଅଛି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଠିକ୍ ଅଛି, କିନ୍ତୁ ଆମେ ଯେଉଁ ଖରାପ କର୍ମ ବା ଦୁଷ୍କର୍ମ କରୁ ତାହା ତ ସମୟ ଆସିଲେ ହିଁ ଫଳ ଦେଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ କର୍ମ କରିବା ପୂର୍ବରୁ ଆମକୁ ଭାବିବା ଉଚିତ। କର୍ମ ହୋଇଯିବା ପରେ ତାର ଫଳରୁ ଦୌଡ଼ିବା ବୃଥା।
ବ୍ୟକ୍ତି ଯାହା ବି କର୍ମ କରେ ତାର ଫଳ ପାଇବାକୁ ତାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ରହିବା ଉଚିତ। ଅନେକ କର୍ମ ଏପରି ହୁଏ ଯାହା ହସି ହସି କରାଯାଇଥାଏ, କିନ୍ତୁ ତାର ଫଳ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଭୋଗିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ। 4. ରାଜା ପରୀକ୍ଷିତଙ୍କ ଉଦାହରଣ ଓ କର୍ମର 3 ଭାଗ। ଦୋସ୍ତ, ରାଜା ପରୀକ୍ଷିତ ଜଣେ ମହାଜ୍ଞାନୀ, ବିଦ୍ୱାନ ଏବଂ ସଂସ୍କାରୀ ରାଜା ଥିଲେ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କଠାରୁ ଏକ ମହାପାପ ହୋଇଯାଇଥିଲା। ସେ କ୍ରୋଧର ବଶରେ ଆସି ଜଣେ ନିରପରାଧୀ ଋଷିଙ୍କ ଗଳାରେ ଏକ ମରିଯାଇଥିବା ସାପ ପିନ୍ଧାଇ ଦେଇଥିଲେ। ରାଜା ଘରକୁ ଆସିଲେ ଏବଂ କ୍ରୋଧ ଶାନ୍ତ ହେବା ପରେ ତାଙ୍କୁ ତାଙ୍କର ଦୁଷ୍କୃତ ଦୁଷ୍କର୍ମର ଅନୁଶୋଚନା ହେଲା। ଏବେ ସେହି ସମୟ ତ ଫେରି ଆସିପାରିବ ନାହିଁ, ତେଣୁ ରାଜା ପରୀକ୍ଷିତଙ୍କୁ ସେହି ପାପକର୍ମର ଫଳ ତ ଭୋଗିବାକୁ ପଡ଼ିବ। ରାଜା ପରୀକ୍ଷିତ ନିଜର କରିଥିବା ଭୁଲକୁ ସ୍ୱୀକାର କଲେ ଏବଂ ନିଜକୁ ଦଣ୍ଡିତ କରିବା ପାଇଁ କହିଲେ ଯେ ମୋର ବଳ, ସୁଖ, ସମୃଦ୍ଧି ସବୁକିଛି ବ୍ରାହ୍ମଣ ଋଷିଙ୍କର କ୍ରୋଧାଗ୍ନିରେ ଜଳିଯାଉ, ଯାହାଦ୍ୱାରା ମୋ ମସ୍ତିଷ୍କରେ କାହାକୁ ଦୁଃଖ କିମ୍ବା କ୍ଷତି ପହଞ୍ଚାଇବାର ବିଚାର ନ ଆସୁ। ରାଜା ପରୀକ୍ଷିତ ଜୀ ନିଜର ପାପ କର୍ମର ଫଳ ଭୋଗିବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ଥିଲେ। ସେ କେବେ ଭଗବାନଙ୍କୁ କୌଣସି ସୁପାରିଶ କଲେ ନାହିଁ ଏବଂ ନା ହିଁ ନିଜର ରାଜା ହେବାର ଗର୍ବ କଲେ। ସେ ତ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ନିଜ ପାପର ଦଣ୍ଡ ମାଗିଲେ, ଯାହାର ଉଦାହରଣରୁ ଭବିଷ୍ୟତରେ କୌଣସି ରାଜା କ୍ରୋଧର ବଶରେ କିମ୍ବା ନିଜ ରାଜସାହୀର ଗର୍ବରେ ଆସି ଏପରି ଦୁଷ୍କର୍ମ ନ କରୁ। ସେହିପରି ସେ ଏହି ସନ୍ଦେଶ ଦେଲେ ଯେ କେହି ବି କର୍ମଫଳରୁ ଦୌଡ଼ି ନଯାଉ ଏବଂ ପରିଣାମ ଭୋଗିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ରହୁ। ଯଦି ସେ ଦୌଡ଼ିବାର ଚେଷ୍ଟା କରିଥାନ୍ତେ ତେବେ ବି କର୍ମ ନିଜର ଫଳ ନ ଦେଇ ରହିନଥାନ୍ତା। ସରଳ ଶବ୍ଦରେ କହିଲେ ତ କର୍ମର ଅର୍ଥ ହେଉଛି କ୍ରିୟା। ଆମେ ଯାହା ବି କାର୍ଯ୍ୟ କରୁ ତାହା କର୍ମ କୁହାଯାଏ। ଖାଇବା, ପିଇବା, ଗାଧୋଇବା, ଶୋଇବା, ଉଠିବା, ଚାଲିବା, ଦୌଡ଼ିବା, ଦେଖିବା, ଶୁଣିବା, କହିବା, ଭାବିବା, ନ ଭାବିବା, ନିଶ୍ୱାସ ନେବା, ଚାକିରି କରିବା, ବଞ୍ଚିବା, ମାରିବା ଆଦି ଏହି ସମସ୍ତ ଶାରୀରିକ ଏବଂ ମାନସିକ କ୍ରିୟାକୁ କର୍ମ କୁହାଯାଏ। କର୍ମର 3 ଭାଗ। 1. କ୍ରିୟମାଣ କର୍ମ, କ୍ରିୟାମାନ କର୍ମ। ମନୁଷ୍ୟ ସକାଳେ ଉଠିବା ଠାରୁ ନେଇ ରାତିରେ ଶୋଇବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଯେଉଁ ଯେଉଁ କର୍ମ କରେ ତାହା କ୍ରିୟମାଣ କର୍ମ କୁହାଯାଏ। ଏହି କର୍ମ ନିଶ୍ଚୟ ଫଳ ଦେଇଥାଏ, ତାପରେ ହିଁ ତାହା ଶାନ୍ତ ହୁଏ। ଉଦାହରଣ, ଆପଣଙ୍କୁ ଶୋଷ ଲାଗିଲା ଏବଂ ଆପଣ ପାଣି ପିଇଲେ, ତେବେ ଆପଣଙ୍କ ଶୋଷ ମେଣ୍ଟିଗଲା। ଏହିପରି କର୍ମ ଫଳ ଦେଇ ଶାନ୍ତ ହୋଇଗଲା। 2. ସଞ୍ଚିତ କର୍ମ, ସାଞ୍ଚିତା କର୍ମ। କେତେକ କ୍ରିୟମାଣ କର୍ମ ଏପରି ହୁଏ ଯାହା କର୍ମ କରିବା ସହିତ ତୁରନ୍ତ ଫଳ ଦିଏ ନାହିଁ, ତାର ଫଳ ମିଳିବାରେ ଡେରି ବି ଲାଗିଥାଏ। ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ କର୍ମ ଫଳ ଦିଏ ନାହିଁ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାହା ସନ୍ତୁଳିତ ଏବଂ ସଞ୍ଚିତ ହୋଇ ରହିଥାଏ ଏବଂ ଏହାକୁ ହିଁ ସଞ୍ଚିତ କର୍ମ କୁହାଯାଏ। ଉଦାହରଣ, ଆଜି ଆପଣ ପରୀକ୍ଷା ଦେଲେ, ତେବେ ତାର ଫଳାଫଳ ରେଜଲ୍ଟ ମାସେ ପରେ ଆସେ। ଆଜି ଆପଣ ନିଜ ଯୌବନରେ ମାତାପିତାଙ୍କୁ ହଇରାଣ କଲେ, ତେବେ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ପୁଅ ଆପଣଙ୍କ ବୃଦ୍ଧାବସ୍ଥାରେ ହଇରାଣ କରିବ। 3. ପ୍ରାରବ୍ଧ କର୍ମ, ପ୍ରାରବ୍ଧ କର୍ମ। ସଞ୍ଚିତ କର୍ମ ଯେଉଁଗୁଡ଼ିକ ଫଳ ଦେବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହୁଅନ୍ତି ତାହାକୁ ପ୍ରାରବ୍ଧ କର୍ମ କୁହାଯାଏ। ଅନାଦିକାଳରୁ ପୁନର୍ଜନ୍ମର ସଞ୍ଚିତ କର୍ମ ଯେଉଁଗୁଡ଼ିକ ଫଳ ଦେବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ହୁଅନ୍ତି ସେହି ପ୍ରାରବ୍ଧ କର୍ମକୁ ଭୋଗିବା ଅନୁରୂପ ଶରୀର ଜୀବକୁ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ। ମନୁଷ୍ୟ ଯେପରି କର୍ମ କରିବ ସେ ସେହିପରି ଫଳ ବି ପାଇବ। ଆମେ ଦିନକରେ ଅନେକ କ୍ରିୟମାଣ କର୍ମ କରୁ, ଏଥିମଧ୍ୟରୁ ଅନେକ କର୍ମର ଫଳ ଆମକୁ ତୁରନ୍ତ ହିଁ ମିଳିଯାଏ, କିନ୍ତୁ ଏଥିମଧ୍ୟରୁ ଅନେକ କର୍ମ ଏପରି ଅଛି ଯାହାର ଫଳ ଆମକୁ ତୁରନ୍ତ ମିଳେ ନାହିଁ, ଯାହା ସଞ୍ଚିତ କର୍ମରେ ଜମା ହୋଇଯାଏ। ଏହି କର୍ମ ଭଲ ହେଉ କିମ୍ବା ଖରାପ, ଏହାର ଫଳ ଆମକୁ ମିଳିଥାଏ। ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେହି ଫଳ ଆମେ ଭୋଗିନାହୁଁ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାହା ଶାନ୍ତ ହୁଏ ନାହିଁ। ରାଜା ଦଶରଥ ଯେତେବେଳେ ଶ୍ରବଣଙ୍କୁ ବଧ କଲେ, ତେବେ ତାଙ୍କ ବିରହରେ ମରିବା ବେଳେ ତାଙ୍କ ମାତାପିତା ରାଜା ଦଶରଥଙ୍କୁ ଅଭିଶାପ ଦେଇଥିଲେ ଯେ ତୁମର ମୃତ୍ୟୁ ବି ତୁମ ପୁତ୍ର ବିୟୋଗରେ ହେବ। ସେହି ଅଭିଶାପ ପରେ ରାଜା ଦଶରଥଙ୍କର ଗୋଟିଏ ବି ପୁଅ ନଥିଲା, ସେଥିପାଇଁ ଏହି କ୍ରିୟମାଣ କର୍ମଫଳ ଦେଇ ଶାନ୍ତ ହୋଇଗଲା ନାହିଁ, ବରଂ ତାହା ସଞ୍ଚିତ କର୍ମରେ ଜମା ହୋଇଗଲା। ତାପରେ ରାଜା ଦଶରଥଙ୍କୁ ଗୋଟିଏ ବଦଳରେ 4 ପୁଅ ହେଲେ। ସେମାନେ ବଡ଼ ହେଲେ, ତାଙ୍କର ବିବାହ ହେଲା ଏବଂ ଯେତେବେଳେ ଭଗବାନ ଶ୍ରୀରାମଙ୍କର ରାଜ୍ୟାଭିଷେକର ଦିନ ଆସିଲା, ତେବେ ସଞ୍ଚିତ କର୍ମଫଳ ଦେବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଗଲା ଏବଂ ଏପରି ଶୁଭ ଦିନରେ ହିଁ ରାଜା ଦଶରଥଙ୍କୁ ସେହି ଫଳ ମିଳି ଶାନ୍ତ ହେଲା। କୌଣସି ବିଳମ୍ବ ହେଲା ନାହିଁ। ଯେଉଁ ଶୁଦ୍ଧ ଚୈତନ୍ୟ ପରାତ୍ପର ବ୍ରହ୍ମ ନିଜେ ମନୁଷ୍ୟ ରୂପ ନେଇ ପୃଥିବୀରେ ଜନ୍ମ ନେଲେ, ସେହି ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମ, ଯାହାଙ୍କର ଚରଣର ଧୂଳିର ସ୍ପର୍ଶ ମାତ୍ରେ ଯିଏ ଶିଳାକୁ ଅହଲ୍ୟା ବନାଇ ପାରନ୍ତି, ଯାହାଙ୍କ ସ୍ପର୍ଶରେ ପଥରକୁ ଜୀବନ ଦାନ ମିଳିପାରେ, ସେହି ପରବ୍ରହ୍ମ ଭଗବାନ ଶ୍ରୀରାମ ନିଜ ପିତାଙ୍କର ଆୟୁଷକୁ ବଢ଼ାଇ ଦେଇଥାନ୍ତେ ତ କାହାର କ'ଣ ଯାଇଥାନ୍ତା, କିନ୍ତୁ ନା, କର୍ମର ନିୟମର ପାଳନ ହେବା ହିଁ ଦରକାର। ଈଶ୍ୱରଙ୍କ ଘରେ ଡେରି ବି ନାହିଁ ଏବଂ ଅନ୍ଧାର ବି ନାହିଁ। 5.
चाषी और अपाहिज झीर कहानी। दोस्त, एकदा कौनसी गाँव एक चाषी निज परिवार सहित रहुथिला। तार पत्नी एवं से बहुत ही भल विचार लोक थिले। तांकर एक झील भी थिला जी अपाहिज दिव्यांग थिला। चाषी एवं तार पत्नी उभय निज झील को अपाहिज देखि बहुत दुखी रहुथिले। सेमाने निज झीर गोड़र इलाज भी कराइले, किंतु कौनसी लाभ हैला नहीं। चाषी एही कथा भाबी सबुबेले विरक्त रहुथिला जे तापरे तार झीर कौन हेबो तार ध्यान किए रखिबो। चाषीर गाँ पाखरे अन्य एक गाँव जड़े प्रसिद्ध सन्थ महात्मा रहुथिले। चाषी निज पत्नी सहित सेही सन्थ महात्मांकर सेवा करिबाकू जाउथिले एवं तांकर उपदेश शुणुथिले। एक दिन जेपरी सन्थ महात्माजींकर प्रवचन शेष हैला, तेबे चाषी कहिला, हे सन्थ महात्मा, मु एवं मो परिवार आपणकर एवं लोकमानंकर बहुत सेवा करिथाउ। केबे काहारी खराब करूनाहु एवं धर्मर मार्गरे चालुछु एवं सत मनरे भगवानंकर पूजा आराधना करुछु। तथापि आमर झील अपाहिज काहींकी जन्म हैला, ताकू एपरी देखि आमको खराब लागे। चाषीर एही कथा सुनी सन्थ महात्मा निजर आखि बंद करदेले एवं किछि समय परे पुणी निजर आखि खोलिले एवं कहिले जे मु तुमर पूर्वजन्म देखि सारिछि एवं एही सबु तुमर पूर्वजन्मर पापर फल अटे। सन्थ महात्मा कहिले, पूर्वजन्मरे तुमे निज पत्नी एवं निज पुओ बहु सहित रहुथिला। तुमर पुओ नगरर बाहारे राजांक पाखरे काम करुथिला एवं गत जन्मरे जी तुमर बहु थिला सेही एबे एही जन्मरे तुमर झील अटे। तुम घरे एक क्षीर देउथिबा गाई भी थिला जहार तुमे बहुत सेवा करुथिला, किंतु निज बहु सहित तुमर व्यवहार बहुत खराब थिला। तुमे सबुबेले निज बहु को बहुत हैरान करुथिले एवं ताकू कटु कथा खरी खोटी सुनाउथिले। थरे से निज सांगमानंक सहित मेला देखि चलीगला। फेरिबा परे तुमे रागरे एक बाड़ी तार आड़कू फिंगिल, जहाद्वारा तार गोड़र हाड़ ही भांगीगला एवं से गोटे गोड़ उठाई चलवाकू लागिला एवं पूरा जीवन सारा से हैरान ही हैला। एही जन्मरे तुमर झील तुमर सेही बहु अटे जी निजर हिसाब पूरा करिबा पई आसीछि। जेपरि तुमे ताकू सेही जन्मरे कंदाइथिल, से एही जन्मरे तुमको कंदाउछि। तेबे भी तुमे गत जन्मरे गाईर सेवा करिथिल, जहा कारणरू तुमको एही जन्मरे निर्मल बुद्धि मिलिछि। सेथिपाई तुमर अधिक खराब हेब नाही। तुमको निज कर्मर ही सजा मिलिछि। सेथिपाई सबुबेले भल कर्म करिबा उचित। कर्मर फल प्रति मुहूर्तरे आमको मिलुथाए, कारण प्रत्येक निश्वास रे आम सहित जहा घटित हेउछि ताहा आम कर्मर परिणाम ही अटे। कर्म कारणरू ही आमे निश्वास नहीं पारुछु। काहारी निश्वास एबे एबे शेष होई सारिछि। कर्म आमर शरीर तो तार फल आमर छाई परछाई अटे। दुहे सबुबेले साथीरे ही रही थांती। कर्मर फल आमको सोइबा उठिबा बसिबा बेले भोगिबाकू ही पड़ी थाए। कर्मर किछि फल तो तुरंत ही मिली थाए, तो किछि कर्मर फल पाई जन्म जन्म पर्यंत अपेक्षा करिबाकू पड़ी थाए। जेपरि केही नियारे हाथ पकाइला तो तुरंत ही जली जीव, ता पाई काली किंबा परदिन लागिबो नाही। किंतु आपण जदि काहाकू अत्यधिक हैरान करिसंती, काहाकू डराइछंती, तेबे होई पारे सेही जन्मरे तार फल न मिलू, किंतु डेरी रे हेउ पछे एहार खराब परिणाम आपणकू भोगिबाकू ही पड़िबो। एहार फलरू केही वर्ती पारिबे नाही। जेपरिकी ईश्वरंक अवतार भगवान श्रीराम ही काहींकी न हुअंतु, से बाळींकू लुचि करी मारिथिले। एहार परिणाम स्वरूप से श्रीकृष्ण अवतार रे सेही बाळींक हातरे मले, जी शिकारी रूपरे आसीथिला। जदि आपण काहाकू साहाय्य करिसंती, तेबे ईश्वरं सेही साहाय्य आपणक पाखकू कौनसी ना कौनसी माध्यमरे अनेक गुणा करी फेराई देबे। ना भल कर्म बसी थाए एवं ना खराब कर्म। एपरिकी आमको मानसिक कर्मर सजा भी मिली थाए। सेथिपाई कुहा जाए जे जेपरी गाईर बाछुरी सह सह गाई मध्यरे निज माँ को खोजी निए, सेहीपरि कर्म निज कर्ता करिथिबा व्यक्ति को सेहीपरि खोजी नहीं थाए। व्यक्ति कर्म करिबारु केबे मुक्ति पाई पारे नाही। जदि आपण काहारी ठारू नेइथिबा पैसा फेराई नाहांती, तेबे कौनसी जन्मरे चाकर बा पालित पशु होई तांकर सेवा और चाकिरी करिवे, किंतु हिसाब तो पूरा होई ही रहिबो। जदि काहार भल चाहिछंती, तेबे ताहा भी आपणक भाग्यर कंटा केबे दूर करिदेबो, आपण जानि भी पारिबे नाही। अतएव सेवा दान परोपकार भली पुण्य कर्म ही आमर कर्म बंधन गुड़ी को काटी थाए। सेथिपाई शास्त्र रे सत्कर्म करिबा उपरे जोर दिया जाइछि।
कारण शेषरे आमर उद्देश्य समस्त कर्मबंधन मुक्त हेबा ही अटे एवं जेतेबेले आम्भे कर्मर सिद्धांत को बुझिबा तेबे ही आम्भे एही जन्म मृत्युर चक्ररू बाहर को आसी पारिबा। संक्षेपरे मोक्ष भी तो आम द्वारा करा जाउथिबा कर्म उपरे निर्भर करिथाए। जेतेबेले जीवर मनुष्यर पाप एवं पुण्य उभय प्रकारर कर्मफल शून्य हो जाए तेबे से मोक्षर योग्य हो जाए। भगवत गीता एवं ब्रह्म विद्या शास्त्र रे कुहा जाइछि जेतेबेले आमे कर्म निष्काम भावरे फलर इच्छा न रखी करू तेबे आमको सेही कर्मगुड़िकर फल को भोगिबाकू पड़े नाही। यार अर्थ हेउछि जे मनुष्य जोनि रे जदि आमर प्रारब्ध कर्मगुड़ी को भोगिबार तरीका निष्काम हेब प्रारब्ध कर्म तो निरस्त हो जिवो किंतु नुआ कर्म मिलिबो नाही, अर्थात ना तो संचित हेबे एवं ना ही नुआ प्रारब्ध बनिबे। श्रीकृष्णଙ୍କ अंतिम उपदेश। श्रीकृष्ण कहउचंती शांति सौम्यता मौन संयम एवं पवित्रता एही पांचटी जिनिस मन को अनुशासित करिथाए। प्रत्येक व्यक्ति रे एही सबु गुण थिबा उचित, तेबे ही से सत्यर मार्ग रे चली पारिबो। गीतारे भगवान श्रीकृष्ण कहंती जेउ माने आपणकर खराब समय रे आपणक साथ देले सेमानकर ऋणी एवं वफादार विश्वस्त सबु बेले रुहंतु। श्रीकृष्णଙ୍କ अनुसारे जीवन रे केबे सुजोग मिलिले सारथी मार्गदर्शक बनिबा, स्वार्थी निज पई भाबुथिबा नुहे। अहंकार मनुष्य ठारू सेही सबु कराए जहा शेषरे तार विनाशर कारण होइथाए। श्रीकृष्ण कहंती कर्म सेही फसल अटे जहाकू मनुष्य को हर हाल रे निजे काटिबाकू ही पड़िथाए। सेथिपई सबु बेले भल मंजी बुणंतु जहा द्वारा फसल भल हेबो। जदि आम्भे सबु जिनिसर फायदा क्षति देखि सेही काम को करिबा ही बंद करिदेबा तेबे शेषरे कोन हेबो आमे समस्ते जानू। आमे सबु जानिथिले भी कर्म काहींकी करू, कारण एही संसारर व्यवस्थार सुचारू रूपरे एवं बाधा बिना चालू रहू। आम माता पिता आमको जन्म देले एवं जदि सेमाने एही कथा भाबिबाकू लागिथान्ते जे जणा नाही ए वृद्धावस्था आमर साहाय्य करिबो कि नाही, तेबे होई पारिथान्ता सेमाने आमको एही पृथ्वी को आनिबार इरादा भी बदलाई देइथान्ते। किंतु सेमाने निज कर्म कले एवं फल ईश्वरंक हातरे देइदेले। श्रीकृष्ण कहंती जदि आखि सतरे सबुदिन पई बंद हेबा पूर्वरु खोली जाए तेबे जीवन सुधुरी जाइथाए। दोस्तो जदि आम्भे किछि कर्म ही न करू तेबे आमर जीवन ही वृथा। आउ आमे परिश्रम रे काम करिबा तेबे तार फल अवश्य मिलिबो। सफलता पई परिश्रम करिबाकू ही पड़िबो। आपनकू ईमानदारी रे प्रयास करिबाकू हेबो। जदि आपण कहंती जे फलाफल भल आसिला नाही तेबे आपनकू निजकू पचारिबाकू हेबो जे कोन आमर प्रयास रे कोनोसी कमी अछि। अधिक लंबा नुहे एही जीवन, एहाकू एमिति ही खराब करंतु नाही। सबुबेले भल कर्म करंतु जहा द्वारा आपणकर जीवा परे भी आपणकर स्मृति लोकमानंकर हृदय रे बनी रहिबो एवं भल कर्म करिबारु आमर मन भी संतुष्ट रहिथाए।